केथी में भाला मारो। अच्छा राजगाड़ी में बताओ छोड़ राजी रहलो बाइक पूरा गांव में लगा। कणसर निवासी राम बालक जी पुरस्कार दिल बने कलह नु बाबा तो कलह कि तहरा के देखला भाला के पाड़ा केथी में थी मारल देखो नु तू जतना फुहर बोलत रह हां गांव में केहू के गरु माल गरम बहुत होई गरम होई बहवा दी तहरा के हवाई कांच बरियारी कांचे हवाई छान छोड़ के लड्डू चचा के गाड़ी मारवा होता है ऊ ब्यास नु हो ब्यास हम नहीं मरल हम तो मंच पर से गइल नहीं कि हौवे गइल है गाड़ी में उहे मरवावत तब कहां जाने हुए तेरा आदत तो कर उहे मारवा बहुत तरीका है झूरा है तोरे सुखा तेरा पछुआ बहता आता हो वाह आओ गो तनी छत के लाइदारी मार दो देखो तनी कि कटिया पटिया के दिन बा हां आते 5 बजे ले सुतले रहत रे उठ अरे चले के बा कटिया करे ए भाई ए बुजुर्ग अरे उठ ओ या ए अरे माई रे अरे बाप रे बाप रउआ कैसन मरद बानी जी हमके तनी सा सुतहू नहीं खी दे तनी मनिया रामू नहीं खी करे दे ए राजा जी दिन भर के घर के काम करत करत एने ओने दौड़त दौड़त हमार डांड में दर्द हो जाता अरे वो मोह नहीं खियावत चैत तनी खटनी के दिन हो तनी खटनी हो के शरीर के तनी परेशानी होई बा कि 1 महीना खटला पर साल भर निमन से खाए के मिली हां जाजाद झरत खेत में चलो कटिया करे चल जाओ हम आइल बानी राउर कटिया करे खातिर बाप रे बाप हमार माई बाबू इतना दान दहेज दे के और जरे बियाह कैलस कटिया करे खातिर हम कटिया उटिया ना करे जाई काहे करे जाई एगो हमार दयादीन बाड़ी एगो देवर बाड़े दयादीन सूत के खाइए आ देवर बैठ के खाइए आ हम जाई कटिया कर मन ते दियादी लड़बे अरे दियादी लड़बे तू दियादी लड़बू लड़बे मारा करा बहिनी के मांग फारो के हां कहत एक कटिया लगा तो का खबू वो हमार छोट भाई हो हां कटिया हम करो उ बैठ के खाओ हां की करबे मारो के फाट जेबू अभी आई हम तो हरी चल आई हम ना जाता नहीं अपना नैयर से भाई के बोला के जाए अरे वो हमार भाई दिक्कत में बा भाई अब तोरा के कैसे समझाई ओ भाई के अभी खूनी बौसिर भइल बा परसों में ऑपरेशन करे लगा खाली खून है अते कटिया करे के कहता रे आ उ भवई के फेरे में बड़े अभी 4 दिन भइल बेचारी के बचदानी का ऑपरेशन करौले हां रेडी वाटर बाकी भाई का करबो ई दियादी पटदारी को के अलगा बिलगी करवा दिए हमार भाई तू चलो खाली डलरिया पे हे तर निहुरलो रहबनु तो हम अपने से जदिया में काट के गिरा देब चलो चल हां गिराइब जा चल एक पुरस्कार मिला अजय यादव जी कौनसर के माध्यम से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन बा मर्दा लेके गइल बा खेत में आ सुतावा त कहत कि तनी खरी हानियो में सूत के बेराई जे ए राजा जी हम घर से आवत ना रनिया रब मार मुर के हमरा के लेके आईनी जबरदस्ती लेके आईनी हां कहतनी खरिहानी में सुतेला ए राजा जी इतना सुंदर तकिया ओढ़ना बिछावना सब रवा दालानी में फेंक के खरिहानी में सुतावतनी हम ना सुतब हमरा पीठ पेट में धूर लग जैतो धूर लगता इहे मौगी कहतिया आ कहतिया अरे चैत में चोर मन आज भइल बा कहरा उरई सब मिजाज भइल बा चैत में चोर मन आज भइल बा कहरा उरई सब मिजाज भइल बा चक्कर में बानी हम सब जनता तब कहिए के सजा मजा ले तुम
सूतल न बानी कबो खेत में बलम जी काबा समाइल रउआ नेत में बलम जी सूतल न बानी कबो खेत में बलम जी काबा समाइल रउआ नेत में चैत में चोर मन आज भइल बा आहरा उरैसन मिजाज भइल बा चैत में चोर मन आज भइल बा आहरा उरैसन मिजाज भइल बा हम चक्कर में बानी हम सब जनता निकम कहिए के साजा मजा ले सूतल न बानी कबो खेत में बलम जी काबा समाइल रउआ नेत में बलम जी सूतल न बानी कबो खेत में बलम जी काबा समाइल रउआ नेत में मित्र बानी हमने के भाई सोनू जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने बाकी मौगी कहती के बलम हुआ का जन कौन माजा खातिर ले आईनी खरिहान का जन कौन माजा खातिर ले आईनी खरिहान पलंग तो सब तकिया कुल्ही छोड़ी के घर मकान पलंग तो सब तकिया कुल्ही छोड़ी के घर मकान धक जबरी कलाई जान भुइया सुताई देख धुरी लग जाई पीठी पेट में सूतल न बानी कबो खेत में बलम जी काबा समाइल रउआ नेत में बलम जी सूतल न बानी कबो खेत में बलम जी काबा समाइल रउआ नेत में मेरा यार दिल पार अभी हमने के बलिस्टर यादव जी भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार देने मेहररुआ कॉलेज के राजा जी रजऊ बोलो के करा कहला में पड़ गई बा
कमल से हाथी पड़ल बानी कहला में प्रमोद के कमल से हाथी पड़ल बानी कहला में प्रमोद मनवा के बहकाई जनी एने ओने खोज के मनवा के बहकाई जनी एने ओने खोज के चली हबी ओने घूम जानी उठवा के चुम के हो डकली हम निकले तबे तबे सूतल न बानी कब खेत में बलम जी काबा समाइल रवे मैं तुम्हें बलम जी सूतल न बानी कब खेत में बलम जी काबा समाइल रवे बलम जी सूतल न बानी कब खेत में बलम जी काबा समाइल रवे मैं तुम्हें